सेक्टर 7 में देख सकत कतना सुग्घर एकदम बनाए गए, एकदम राक्षस के मुंह खुल्ला दिखत हे। मने देख सकत कतना सुग्घर पंडाल सजे हे, एकदम दिल ला जीत लिया आप मन के, बहुत ही सुंदर लगत हे। अब आप मन ला अंदर लेके संगवारी हो देख सकत हो, इतना कन झुन्ना हे, आप मन आहू तो बहुत ही आनंद पाहू, एकदम जबरदस्त। बड़े बड़े झुन्ना हे, छोटे छोटे तको झुन्ना हे, बिल्कुल देख सकत हो। यहाँ के मस्त सुंदर यहाँ पंडाल बना हे, अउ कतना सुंदर सुंदर मूर्ति तको हे। देखा संगवारी हो, कैलाश पर्वत, कैलाश मानसरोवर पर्वत बना हे, देख सकत हो दे। भिलाई में आप मन ला एक से एक के देखे ल मिलही संगवारी, पंडाल रंग रंग के बने। कैलाश पर्वत हे, यहाँ 12 ज्योतिर्लिंग विराजमान हे, आप मन ला दर्शन करे मिल जही। ए मेरन तो संगवारी देखा, सुंदर सुंदर मजूर पंख बने हे, देख सकत हो एदे मजूर पंख, अउ कृष्णा भगवान देख सकत बांसुरी बजावत हे। कपड़ा चोरी वाला देख सकत हो संगवारी हो, कृष्ण ऊपर में जामुन के पेड़ में बैठे रहिथे अउ कपड़ा ला चोरी के। दर्शन करा महाकालेश्वर काल भैरव। देख सकत हो संगवारी बीच में अउ एती राइट साइड ले तको देख सकत हो चिरई मन उड़त हे, सादा सादा हंस मन ह देख सकत हो एदे ऊपर में। तो संगवारी हो, आज आप मन ला दिखाबो हमन ह भिलाई के सेक्टर मन म गणेश जी मन विराजमान हे अउ सब सेक्टर ला घूम घूम के दिखाबो। दिन माने संगवारी तो झांकी नहीं दिखान, लेकिन गणेश मन के पंडाल ला जरूर दिखाबो। तो आप मन ला दिखाथन, अभी हमन मौजूद हन एरा सेक्टर 7 में, अउ सेक्टर 7 में देख सकत कतना सुग्घर एकदम बनाए गए, एकदम राक्षस के मुंह खुल्ला दिखत हे। अउ अंदर में कैसन गणेश जी मढ़ा हे, ओला दिखाथन, चलो अंदर लेके चलो। तो देखो संगवारी, राक्षस के मुंह खुल्ला हे अउ यहाँ से प्रवेश करथे। ये मेरन जूता चप्पल बाहर रखना हे, कि देख सकत लिखा हे। अउ आप मन ला अंदर ले चलथन, अउ अंदर में दिखाथन, गणेश जी के दर्शन कराथन। सुंदर पंखा वंखा सब चलत हे, देख सकत हो, एक डेकोरेशन जबरदस्त होए हे। अउ आप मन ला गणेश जी के दर्शन कराथन, विष्णु के रूप देख सकत हो, अलग अलग प्रकार के देख सकत हो। ये दे हरे गणेश जी विराजमान हे, बहुत ही सुंदर मूर्ति मढ़ाए गए, देख सकत हो। पूरा यहाँ के देख सकत हो डिजाइनिंग कैसे टाइप से लगा हे, बहुत ही अच्छा लगत हे आप मन ला लगत भी। अउ बाकी लाइटिंग तो आप मन ला सांझ का रात का देखे ल मिलही। तो यहाँ के यहीं तक दिखाथन आप मन ला। जय गणेश देवा। तो संगवारी आप मन ला सेक्टर 7 के दिखा देन गणेश, अब आगे चलथन, आगे के दिखाथन, तो वीडियो में बने रहो। चलो चलो। ये संगवारी आप मन ला दिखत हे मोर पीछे में, आप मन ला एहरा सेक्टर 10 के गणेश पंडाल देख सकत हो, कतना सुंदर लगत हे। पूरा ये बने हवय, पूरा फोम के बने हवय, पूरा एकदम थर्माकोल के, जेला आप मन जानत हो, ओकर पूरा बनाए हे। आप मन ला अंदर लेके चलथन, दिखाथन अउ कैसे आप मन ला बताथन, तो बने रहा वीडियो में। चलो चलथन अंदर में कैसे टाइप से डिजाइन करे हे, ओला दिखाथन अउ गणेश जी ला के दर्शन कराथन। तो चला चलथन, आप मन ला दिखाथन। देखा संगवारी, कतना सुंदर लगत हे, मस्त। अउ ये भाई मन तको देखे वाला हे, देख सकत हे दे। सब देख देख के तको निकलत हे। आप मन ला अंदर लेके चल के दिखाथन, कतना सुंदर अभी बनाए बाहर से दिखत हे, अंदर में इतना सुंदर होही, आप मन ला दिखा देबो। किसे देख सकत हो संगवारी, कैसे सजा हे, एकदम जबरदस्त लगत रहे भैया। देखा देखा, एकदम झम में बम हे। अउ एती गणेश भगवान के देखा बनाए हे, प्रतिमा बने हे, अउ आप मन सीधा अभी दिखाथन, पूरा फोम के बनाए गए यहाँ। अरे दादा रे, जबरदस्त सजा हे यार, मजा आ गया एकदम, कई तगड़ा टाइप के लगत हे, पूरा फोम के बने हे यहाँ। देख सकत हो आप मन, दर्शन करो, कतना सुंदर बनाए हे के डेकोरेशन जबरदस्त होए हे, पूरा थर्माकोल के बने हे, एकदम जबरदस्त। ऊपर के तको देख सकत हो संगवारी, कई तगड़ा टाइप के बना हे यार, मजा आ गया देखे में। देख सकत हो आप मन, गणेश जी ले भी दिखाथन, गणेश भी अद्भुत नजारा हे, भगवान के प्रतिमा जबरदस्त बनाए गए हे, आप मन ला दर्शन कराथन। देख सकत हो कतना मुड़ी हे गणेश जी के, पूरा जबरदस्त यार, एकदम कई तगड़ा टाइप के बना हे। अउ यहाँ भजन मंडली मन भजन करत हे, देख सकत हो। पूरा आप मन ला नजारा यहाँ के दिखा देथन मैं ह। देख सकत हो, ये कतना सुग्घर लगत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, इतना कन झुन्ना हे, आप मन आहू तो बहुत ही आनंद पाहू, एकदम जबरदस्त। बड़े बड़े झुन्ना हे, छोटे छोटे तको झुन्ना हे, बिल्कुल देख सकत हो, एकदम ताबड़तोड़ झुन्ना झुन्ना हे। सेक्टर 10 हरे संगवारी हो, आप मन आके आनंद उठा सकत हो, एकदम जबरदस्त। दिखा देथन आप मन ला। ये सब संगवारी सांझ कन चालू होथे, अभी तो नहीं चलत हे, मंझनिया हे तो नहीं चलत हे, सांझ कन आप मन आके मजा ले सकत हो। तो संगवारी हो, सेक्टर 10 के तो आप मन ला दर्शन करा देन, अउ आगे आप मन ला दिखाथन, लाइन से बने रहा वीडियो में। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं सेक्टर 6 में, अउ सेक्टर 6 में संगवारी आप मन दिखाथन, इतना सुंदर एकदम जबरदस्त पंडाल बने, देख सकत हो। जान रहे हो का हरे? कैलाश पर्वत संगवारी हो, देख सकत हो, कैलाश पर्वत एकदम जबरदस्त डिजाइन से बनाए गए हे, बहुत ही अच्छा लगत हे, बहुत ही सुंदर लगत हे। आप मन दिखाथन पूरा नजारा एकदम पास। तो देखा संगवारी हो, कैलाश पर्वत, कैलाश मानसरोवर पर्वत बनाए हे, देख सकत हो दे। भिलाई में आप मन ला एक से एक देखे ल मिलही संगवारी, पंडाल रंग रंग के बने। सेक्टर 6 हे, अरे वो अलग अलग सेक्टर में अलग अलग तरह से बनाए गए, देख सकत हो एदे। बहुत ही सुंदर लगत हे एकदम। झांकी अंदर में झांकी तको हे संगवारी। कैलाश पर्वत, अब आप मन ला अंदर लेके दिखाथन। प्रवेश द्वार यहाँ से, अब कैलाश पर्वत के अंदर हमन ह घुसरत हन, देख सकत हो एदे। यहाँ से एकर प्रवेश द्वार हे, चला अंदर चलथन। यहाँ से हमन एदे प्रवेश करत हन, देख सकत हो एदे। अउ एती संगवारी एकदम ओवर ब्रिज बनाए हे, देख सकत हो एदे, ओवर ब्रिज सजाए हे। पानी हे, लाइटिंग हे, रात कन देखे ल मिलही। इहाँ से चढ़ के जाना हे, एती ओती नहीं जा सका, देख सकत हो रास्ता यहाँ से बने हे। लक्ष्मण झूला रहिथे नहीं, ते ह छोटे झूला हरे। ये मतलब आप मन ला शंकर भगवान के देख सकत हो दर्शन मिलही। रामेश्वर, रामेश्वर पहुँच गेन हमन ह। ओकर बाद अभी आप मन ला दिखाथन लाइन से बने हे, का का बने हे। श्री गणेशाय नमः, देख सकत हो एकदम पूरा शिवलिंग के आप मन ला दर्शन होही। मल्लिकार्जुन पहुँच गेन हमन ह। तो लाइन से सजा के रखे हे, कैलाश पर्वत जाए के रास्ता एकदम देख सकत हो, इतना सुंदर डिजाइन बना हे। मल्लिकार्जुन, ओकर बाद अउ का हे आप मन ला दिखाथन। अब ए मेर पहुँच गेन संगवारी हमन ह घृणेश्वर। घृणेश्वर महादेव के दर्शन करा संगवारी, देख सकत हो इहाँ के कितना सुंदर अभी मंदिर बने हे। ओकर बाद अउ आप मन ला दिखाथन का का बने हे। लगातार आप मन ला पहुँचत हन धीरे धीरे। कैलाश पर्वत में जाए के रास्ता में का का मिलही आप मन देख सकत हो। ओमकारेश्वर पहुँच गेन हमन, ओमकारेश्वर महादेव के दर्शन करा। तो लगातार देख सकत हो एकदम पूरा बनाए गे हे। कैलाश पर्वत पहुँचना हे तो कैसे कैसे देखे ल मिलही आप मन ला। अब ओकर बाद देख सकत हो संगवारी बैजनाथ, बैजनाथ देख सकत हो, दर्शन करा शिवलिंग बैजनाथ के। अउ आप मन दिखाथन। ओकर बाद अभी पहुँचथन संगवारी त्रिम्बकेश्वर महादेव। त्रिम्बकेश्वर महादेव के दर्शन करा, देख सकत हो त्रिम्बकेश्वर महादेव। अउ पूरा देख सकत हो, अभी से आप मन दर्शन करात हन। अब मेन पंडाल में पहुँचने वाला हन हमन ह। तो यहाँ से हमन पहुँचत हन संगवारी, देख सकत हो मेन पंडाल यहाँ सजा हे सुंदर ढंग से, देख सकत हो। आप मन ला गणेश के दर्शन करात हन। तो देख सकत हो गणेश जी विराजमान हे यहाँ, गणेश जी के दर्शन करा, देख सकत हो। बोलो गणेश भगवान की जय। तो संगवारी यहाँ देख सकत हो महाकालेश्वर महादेव, महाकालेश्वर महादेव, ओकर बाद भैरव, फिर महाकाल, काल भैरव। एक काल भैरव है। काल भैरव जी भैया बतात हमन ला लाइन से। काल भैरव है। देख सकत हो काल भैरव के दर्शन करा, महाकालेश्वर, काल भैरव। तो पूरा एकदम जबरदस्त मूर्ति बैठा हे यहाँ, वो पूरा झांकी के माध्यम से दिखाते हैं। कैलाश पर्वत जाए के रास्ता में का का दर्शन करा। सोमनाथ भगवान के देखो दर्शन करा, शिवलिंग विराजमान हे, ओकर मंदिर हे। तो लगातार आप मन दिखाथन, चलो। डोरी सांस के बंधे बम भोला। से बना हे, वो देख सकत भीम शंकर, भीम शंकर महादेव के मंदिर, ओकर शिवलिंग पूरा देख सकत हो एदे। तो चलो आप मन दिखाथन आगे। पूरा लाइन से संगवारी दोनों मंदिर के बीच में गणेश जी विराजमान हे। ओकर बाद राइट साइड में पूरा शंकर भगवान के कैलाश पर्वत के पूरा दर्शन होथे। तो यहाँ नागेश्वर महादेव देख सकत हो मंदिर हे, ओकर शिवलिंग विराजमान हे। आप मन ला पूरा दिखाथन अभी। जीव शिव है शिव जीव। यहाँ संगवारी देख सकत हो काशी विश्वनाथ महादेव आ गेन अब। काशी विश्वनाथ हे देख सकत हो। ये शंकर भगवान के पूरा दर्शन हो। कितना ज्योतिर्लिंग है? 12 ज्योतिर्लिंग। पूरा बनाए गे, पूरा यहाँ आप मन दिखाथन। शिव जीव है जीव शिव है। आप मन दर्शन करथन संगवारी केदारनाथ के। आप मन जात हो केदारनाथ दर्शन करे बर, तो पूरा यहाँ आप मन ला शंकर के ज्योतिर्लिंग के दर्शन कराहन आप मन ला। 12 ज्योतिर्लिंग के शंकर भगवान के पूरा आप मन ला दर्शन कराहन। ये हरे राम झूला, लक्ष्मण झूला देख सकत हो एदे, पूरा बनाए गे यहाँ बहुत ही सुंदर तरह से देख सकत हो एदे। अउ अतना सुंदर झांकी बना हे, देख सकत हो एदे झूला, सेम झूला हे, आप मन ला झूला के आनंद मिलही देख सकत हो। राम झूला, लक्ष्मण झूला किथे एला। देख सकत हो भैया मन मस्त हे झूला में नहाकिस हे। कैसे लगिस गा? मस्त लगिस। बने लगिस? हाँ। तो देखा आप मन आवा, यहाँ के आनंद उठावा। बहुत ही सुंदर यहाँ बने हे कैलाश पर्वत। कैलाश पर्वत में आहू तो आप मन ला पूरा 12 शिवलिंग के दर्शन करे ल मिलही। यहाँ के भैया जी हे जो हमन ला दिखात रहिस हे। संगवारी, आप मन ला दर्शन करान यहाँ शिवलिंग पर्वत में देख सकत हो भगवान के कैलाश पर्वत हे। यहाँ 12 ज्योतिर्लिंग विराजमान हे, आप मन ला दर्शन करे ल मिल जही। ए मेरन टिकट तको काटथे, टिकट ए देख सकत हो, टिकट काउंटर लगे हे। यहाँ से टिकट काटहू अउ आप मन अंदर जाके यहाँ दर्शन करहू। बहुत ही एकदम संगवारी हो, बाहर बाहर राज्य घूमे लगथे, शंकर भगवान के शिवलिंग देखे जा लगथे, तेकर ले अच्छा है आप मन अभी मस्त सीजन है गणेश चतुर्थी में, तो आप मन आके यहाँ आनंद ले सकथव अउ भगवान शंकर के पूरा दर्शन कर सकथव। जय गणेश, श्री गणेशाय नमः। तो संगवारी, सेक्टर 2 में ओ पार के गणेश है, सेक्टर 4 ए पार है रोड के पार। तो यहाँ आप मन दिखाबो कृष्ण भगवान के पूरा रासलीला है। यहाँ के पंडाल आप मन दिखाथन कैसन टाइप के, चलो अंदर लेके चलथन। चलो आप मन दिखाथन कृष्ण नगरी, आप मन ले चलथन, आप मन ला कृष्ण भगवान के कैसन टाइप के मूर्ति है, वैसन ओकर रासलीला होय, तेला दिखा के। चलो चल। राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे। श्याम से मिला दे। तो चलो संगवारी, आप मन ला श्याम से मिलाथन। श्याम के एकदम रासलीला है, कृष्ण जी के रासलीला देख सकत, कृष्ण भगवान दिखत हे। तो ये हरा सेक्टर 4 में हमन आ गए ना, आप मन दिखाबो यहाँ के रासलीला, कृष्ण जी के एकदम झांकी दिखा गए। तो चलो आप मन दिखाथन, चलो बने रहो वीडियो में। तो यहाँ लगे संगवारी हो, देख सकत हे दे पंडाल देख सकत, कृष्ण भगवान के लीला, कृष्ण भगवान के मूर्ति देख सकत। यहाँ आप मन ला दर्शन कराथन, अंदर लेके चलबो आप मन ला। तो संगवारी देखा, सुंदर सुंदर मजूर पंख बने हे, देख सकत हो दे मजूर पंख, अउ कृष्ण भगवान देख सकत बांसुरी बजावत हे। अउ अंदर ले चल के आप मन ला दिखाथन। राधे राधे। तो संगवारी यहाँ से दिखे चलो, किसी देख सकत हो कृष्ण भगवान के लीला, राधा कृष्ण देख सकत हो झुलना झूलत हे, अउ एक कोती यमुना नदी हे, ती गिरत हे, अउ आगे ले चल के आप मन ला दिखाथन अउ दर्शन कराथन। तो देखा संगवारी, दे कृष्ण भगवान हे, ओकर संग मा ए राधा रानी हे। तो पूरा ओकर कृष्ण के पूरा प्रतिमा बने हे, रासलीला कैसन करे कृष्ण लीला, जेला कहे जाथे कृष्ण लीला, अउ कृष्ण लीला ला आप मन ला दिखाबो। तो देख सकत हो, दे कृष्ण भगवान राधा रानी नहावत हे, नाचत हे, तो मस्त लगत हे, देख सकत हो एकदम मस्त। अउ आगे आप मन ला चल के दिखाथन, कृष्ण भगवान के पूरा लीला दिखाए यहाँ, पूरा झांकी देख सकत हो यहाँ के मस्त। पिचकारी होली वाला देख सकत हो, होली के रंग कृष्णा के संग देख सकत हो, ये होली के रंग कृष्णा के संग में एकदम मस्त पिचका उचका धरे देख सकत हो, होली के रंग धरे हे, वो दिखाथन आप मन ला। तो देख सकत हे नंदी मन नहावत हे, कपड़ा चोरी वाला देख सकत हे संगवारी हो, कृष्ण ऊपर में जामुन के पेड़ में बैठे रहिथे अउ कपड़ा ला चोरी करथे। तो ये लीला दिखाए कृष्ण लीला में, देख सकत हे कपड़ा ला मांगत हे, कृष्ण ऊपर में कपड़ा ला देख सकत हे ले गे हे। अउ देख सकत हे मेरन विष्णु भगवान हे, देख सकत सुंदर विष्णु भगवान के दर्शन कराओ, विष्णु लक्ष्मी गरुड़ महाराज नारायण जी। तो देख सकत हो मस्त प्रतिमा बने हे, झांकी एक सक के आप मन ला दिखा मिलत हे, वो आप मन ला दर्शन कराथन आगे चल के। ये मेरन शंकर भगवान हे, देख सकत हो, देख सकत हो संगवारी शंकर भगवान। अउ लगातार आप मन ला दिखाथन, एती अउ का हे आप मन ला दिखाथन। ये मेरन विराजमान हे श्री गणेश जी। ये मेरन शंकर भगवान के देख सकत हो चित्र बने हे। अउ ये मेरन हे गणेश भगवान के दर्शन करा दे। अउ सब भैया मन देख सकत हो दर्शन करे बर आए हे। यहाँ के झांकी ला आप मन ला दिखान कृष्ण लीला, यहाँ कृष्ण लीला सेक्टर 4 में आप मन ला देखे ल मिल जाही, जरूर आहू अउ दर्शन करके जाहू। फिर से आप मन ला दिखा देथन एदे गणेश जी। तो संगवारी हो, आप मन दिखाबो आप मन ला सेक्टर 2 में, आप मन ला दिखाबो गणेश के प्रतिमा कैसन टाइप के, कैसे यहाँ के झांकी लगे अउ कैसे यहाँ के पंडाल बने हे। तो ये रोड ला देख सकत हो कतना सुंदर सज चुके हे अउ रोड के किनारे में बसे हे सेक्टर 2 में गणेश विराजमान हे। तो देख सकत हो आप मन ला दिखत होही, तो आप मन ला नजदीक में ले चल के दिखात हूँ कैसे हे तेला बतात हूँ। तो होथे संगवारी यहाँ सेक्टर 2 के गणेश पंडाल देख सकत हो कतना सुंदर सुंदर चित्रकला बने हे, सब सेम सेम दिखत हे देख सकत हो। अउ पूरा ये थर्माकोल के बना हे। पूरा आप मन ला दिखाथन यहाँ के कैसन कैसन यहाँ झांकी वाकी हे का हे तेला। अउ देख सकत हो एकदम मस्त लगत, एकदम जबरदस्त चमकत हे। कई बड़े पंडाल हे देख सकत हो एदे, मजा आगे देखे म। आप मन ला कैसे लगत हे आप मन कमेंट जरूर करहू, एकदम ताबड़तोड़ हे। अउ देख सकत हो कतना सुंदर हे आँखी मुंदे वाला सुंदरी बने हवय। तो पंडाल ला सजे हे, आप मन ला अंदर चल के दिखात हव, आप मन ला दर्शन करात हव। तो यहाँ से आप देख सकत हो घंटी बजा हे, घंटी बजात हव, यहाँ से दर्शन करे बर अंदर जात हव। तो देख सकत हो आप मन ला पंडाल दिखे के चालू हो गिस हे, सुंदर सुंदर यहाँ सजा गे हे। डिजाइन पूरा हिच लड़की के पूरा सब जगह एकदम देखो थे। तो पूरा एक नंबर के देख सकत हो, बैठे के व्यवस्था आराम से आप मन आके बैठ भी सकत हो, आराम भी कर सकत हो। तो देख सकत हो एकदम सुघर ढंग से एकदम सजा हे, महल बराबर लगत हे। देख सकत हो एदे, कोनो महल से कम नहीं है, एकदम मस्त लगत है। और चिरई मन देख सकत हो ऊपर में उड़ावत है, सुंदर भी प्रतिमा बनाए गए है। ये गणेश जी महाराज देख सकत हो, दर्शन करा अपन ह। श्री बालाजी महाराज के देख सकत हो, सूंड़ में प्रतिमा बने है, सब दर्शन करत है, देख सकत हो एदे। संगवारी मन पहुंचे, देख सकत हो सेक्टर 1 के एलियन अटैक वाला पंडाल सजे है। सेक्टर 1 में देख सकत हो एदे ग्रह मन ह भ्रमण करत है, नौ ग्रह है, देख सकत हो एदे, ओती चार है, एती चार है, बीच में पृथ्वी है। तो एक में पृथ्वी के एक दुनिया में एलियन के तको दुनिया है। ये अंदर में पंडाल सजे है, आप मन ह दिन में झन आहू, आप मन देखे ल नहीं मिला। आप मन सीधा 5 बजे के बाद आहू भैया, तभी मिली, और 20 रुपये टिकट है, ठीक है। अंदर में देखना है तो 5 बजे के बाद आहू, तभी देखे ल मिली, हमन ला तो नहीं मिलत है। और बाकी आप मन ला कैसे लगिस वीडियो ह, लाइक कमेंट शेयर कर दू।